जर अतरा जर स्टेज हुबरन बोल रहे तो महाराज कसेक न वेणू। मला वेगी नी बात। कर्म केन कच आजी तमेन कळीच काव। हा, हा। काई? देख। मामा, हा। तमेन ई वात जमेनी। हा, हा। तमेन वात सदीम जम जाय। देख। सब खेल खेली मगर भुसांड्या नाही। तम भुसांड्या रमे कोनती? हा, हा। तम खूप काही मोठे वेणू। हा बा। पण तमेन म हाई कोनी केरो किंवा मोठेपणेती कोनी, मार गर्वेती कोनी केरो, तमेन ई विषय जमेनी। वा। मामा, हॅलो। राजा रघुसिंग राजार चंद्रप्रभा छोरी कर्मेती कोनी व्यो वोन बाळ। देख। व्यो काई? हा, हा। हॅलो। करणी, करणी। नासिकेत वीर्य पकडो आणि वीर्य जको पाणीर माई हेरायो। उ करणी वेगी, कर्म वेगो? काई छ? कुण क्यो कर्म के? हॅलो। करणी छु करणी, करणी करना को। करणी किदो। करणी किदो। करणी करण वेरायो। कर्म जाई वेळो बिना बापेरो, बिना केली धोकेरो, बिना काही खायरो पेटेर माई बाळ रे जायचे। बरोबर छ? ओन कच कर्म। तमेन कर्मच जमी कोनी जन्म। आणि आजी को म तमेन जे वेळेस ववडी ब्रह्मा, विष्णु, महेश करणीती बाळ बणमेलेस। खर वात छ? येन फक्त कर्मेती इंदून आबुआ टाळ। हाई बी जमो कोनी। आणि वन छोड देता आणि एवढी चले जायचो। मामा, ई जमो कोनी तमेन आणि ई जमे बी नी तमेन, मन मालम वेगो। मनक्या बाई, मनक्या चावळ शिजाडच, पण एकच दाणा काढच वोर माईती। हाव। शिजगो या न शिजगो। वा, वा, वा। आणि वन फिचलन देखलस। हाव। शिजगो, कतरा दाणा काढच याडी? एकच। शिजगो या ना शिजो। शिजगो म्हणून तर वतार दोचो। पण तम शिजगो जको देखली देचो, हाई जम कोनी, हाई जम कोनी। मामा जम कोनी हो दमानेना। मामा जम कोनी हो दमानेना। मामा जम कोनी रे दमानेना। मामा जम कोनी रे दमानेना। मामा जम कोनी हो दमानेना। मामा जम कोनी रे दमानेना। मामा जम कोनी रे दमानेना। मामा जम कोनी रे दमानेना। मामा कर्मा कच केना। मामा जम कोनी रे दमानेना। ए मामा जम कोनी रे दमानेना। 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 ए मामा जम कोनी रे दमानेना। काई छे? वा। मामा जमो कोनी हो तमने, एक दन असो वेगो वा। असो वेगो। कसो वेगो? मार नामदेव मामा सरीको डोकरा। हावा, हावा। अब मार नामदेव मामा डोकरा के दिनो किये बे ना। कोनी, कोनी। अब वयर नुसार ती तो वेगो समजा, पण 60-70 तो वेगेच। हावा। बापडा आणि डोकरीवर। पछ अब डोकरी काई केला का, अभी मरगेर दन आवगे। मरगेर दन आवगे। आणि मरगेर दनेर माई केलाक, डोकरी केलाक, मार मामी केलाक, निया। अन आब केला मरगेर दन आवगेच, चिपाडा पळाटी तो वेगेच। हा। अन खत बी तो घरेम भरलायचा। हा, अन आब ई केलागो खत बी आब पेरणू लागच। सवार मरगेर जर पाणी पडगो, हा, हा, तो येन पेरेन हुबर जावाचा। हा। आपणो काई घरेरो आवत छेनी। अन मग गपडको जाऊचू। अन मार माहेरेम जताई दिदी वाते बोलले ताई लगबडकोच होटो डिग्री आऊचू। मरग तो निकळ मेलो, अन मरग निकळ मेलो न हाई केरी। हाई केरी जना ऊ काई केरी? काई? ऊ डोकरा केलागो, पछ हाई केरी जिनी तू, पछ मको जो। हा। डोकरा केलागो जो। हा, जो। डोकरा जो के दिनो। हा। जसो काई डोकरी मायरेन जाणू, वा, अन मरगेरो आसो काई बुंगाळो पाणी छुटू। वा। की सारी खेतारी माई यकेर यकेन दुसरे दाड पेरणी चालू वेगी। हा, चालू वेगी। पेरणी चालू वेगी। हा। जस काई पेरणी चालू वेगी ना, अब वसोज मामा इदे मार माऊली सरीको महाराज उंदूर बळद। पछ आहे नामदेव मामान केलागो, महाराज, पेरेर होतो आज पेर, नी तो 15 दाडा आवत तार सामू आईनी। वा, वा, आईनी। पछ मामार मामी छेनी घर। पछ केलागो, अब काई कर, काई कर, काई कर करतानी केन वटाए जको, डोकरीन फोन लगायो। हा। ए केलागो, हेटेर ढेलाम काई पेरण, ऊंचेर ढेलाम काई पेरू? काई क्यो? हा। हेटेर ढेलाम काई पेरू, ऊंचेर ढेलाम काई पेरू? पण जना काई केलाग? काई? हेटेर ढेलाम ऊंचेर सल्पेर माई मूंग पडी छ, वो पेर, आणि हेटेर ढेलार माई हाबरेट पेर। वा। येन बोले बोलेम डगरगी वात। हा, चले। हाव। ई हेटेर सल्पे मायर मूंग लेगो न पेर नाको। हाव। हेटेर सल्पे मायर मूंग ले आन। हा, पेर नाको। पेर नाको। मूंग कतरा दाडेम उठच? 5 दाडेर माई। कतरा दाडे? 3 दाडे मूंग उठच। अन माटी गो, दुसरा दाड गो, तिसरा दाड गो, मूंग काही दिकारी कोनी। डाळिंब तरी फुट जावच नी दुसरे दाड, तिसरे दाड। हाव। डाळिंब बी फुटी कोनी। चौथे दाड गो, मोड बी उठी कोनी। पाचवे दाड गो, काईच तो काय नी। लगायो डोकरीन फोन, असे भिया कना आवगोन लगायो डोकरीन फोन नी। आय आपण केलागो मूंगच उठरी कोनी। जना डोकरी केला कुणसे सल्पे मायर पेरोची, हेटेर सल्प। काई वेडो भोकनो छे केला, भुंजी भुंजाई मूंग वेच नाको। पेर नाको। मामा, भुंजी भुंजाई मूंग जर पेरे तो उठे नी रे। वन मूंग काच चावच, वन बिये सारू रकाळू लागच। हा। जना उठच। भुंजी भुंजाई मूंग वेचे तो, पेरे तो उठच। हा, कोनी? उठे नी। पण मामा, हा, हा। कर्म करणी विषय असो छ नी, कर्म करणी न मुंडागरो भजन्या लागच। एकेर एकेर स्टेप जर ही तो भजन होत, हाई कोनी भजन हो। करणी असो छ, करणी कर कर के पछताए। करणी करणू। जको काई करणी कररोच नी, वन करणी करतो आणू लागच, करणी किदो तो कर्मेती चुका लेणू लागच। पण वन कच कर्म, अब जेवढेच ब्रह्मा विष्णू पडे हेरेच, आज एक के जाऊन सुतो ना, आज एक। के जा। धने केणू देख सतारो ना, बुंगा कोरो तो कोरे लकड़ा ना। हा। काळो भुरा, काळो। आप कळरीच काई वात? काळो भुरा। काळो भुरा मालम छे नी? काळो भुरा कोरो तो लकड़ा ना। वा, वा। तार आयो तो भोकोस मार दिनो पाचर वो ना। हा, हा। मामा खोलला कर्मे दिया बाबो ना। ए बाबा रे, रे, रे। खोल रे, खोल रे, आए वा। ये ना कस करणी रो बता दा। कर्मेती अब काळा वन भार भेना। आओ। वन मुंडो मत लगा। हा, हा। वन हात मत लगा। बरोबर महाराज? हाव। आणि जु कर्मेती भार काढ। जेवण पेरण बेसगो तो हातेती बाटी मत लगा। जो कर्मेती पेटेर माई धपाळ, वन कच कर्म, वन कच कर्म। आणि कर्म करणी काही सोपाच काही आईनी केज ना तो फरक पडेनी। तांडेवाळ भले हुशार छ भेला, वळखली दे दोई मामा भांजेना। आहाओ। बायलरेन बायलर केरे जे भेना, गावरानेन गावरान समजली दे से हेना। आहा। मामा वळखली दे आपण। ए, ए, आपणे रे, रे, रे। आता छेनी जेवा जगने रोदना ए। पारुबाई उत्तम जाधव। दने केरो पारुबाई उत्तम जाधवेला, 51 रुपया दिनो भजनेम खुश वेला। आहाओ। मारी याडीला पडगो से भजन, करणीर विषय असोच भेना विजू के मस्त बोलरो छी तू रे ना। हा, हा। डोकरा नाच नाचन परेशान वेरेच से। आता चालेनी सुदो रात भरो भजन। आहा। वेळ वेगी मामा ह्या पळेन। ए अबे रा रो रा। ए भले रे, ए भले रे, आए। सुभाष भिकाजी चव्हाण, भिकाजी चव्हाण, उंदूर समती 51 रुपया आणि विजय हरी चव्हाण, उंदूर समती 51 51 रुपया पारितोषिक आयो। के दिल याडी जगदंबा माऊली अनंत भेटीबद्दल धन्यवाद। करतानी केन करणी विषय असोच की करणी करणू लागे, करणू लागे। कर करणी कर तू आयली रे कुम। हा, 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 हा। करणी कर तू आयली रे कुम। करणी कर तू आयली रे कुम। हा। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। हा, हा। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। हा, हा, हा। कर करणी कर तू आयली रे कुम। धने केनो पारी रे वेताडूना। आओ, हो, हो, हो। धने मारा पडना। हा, हा, हा। असी करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। आयली रे कुम। हा। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। पारी छोरीरो 3 दनेरो मुर्दा पडो तो। वा, वा, वा। कतरा दनेरो? 3 दनेरो। 3 दनेरो। हा बा। मुर्दा पडो अन सेवा भाया कन आई। आई। काई किदी? हा। सेवा भाया कन आई। देख। देख केलागो सेवा भायान जातानी धोकी। हा, हा। अन केलागो सेवा भायान केला बापू, सेवा भाया केलागो बाई तार हरो भरो पालणो री। वा, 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 वा। री। काई क्यो? हरो भरो पालणो री केलागो तारो। तार हरो भरो हे जाय केलागो। चुडो अंबर री। चुडो अंबर री है। हा। हा। पण केलाग भाया, तू तो चुडो अंबर री है केरो छी केलागो, 3 दनेती मार मुर्दा पडो। मालक मर मेलोच। मार मालक मरण पडोरोच। हाव। मार मालक मरण पडोच। मरण पडोच। हाव। पण काई क्यो सेवा भाया? काई क्यो? मरण पडोच। हाव। पण जीवतो कुण किदो? सेवा भाया। केती किदो? कर्मेती किदो काई? करणी। कर्म लागो काई वन? करणी लागी वन करणी। अब वो मुओ मर्दा जीवतो किदो, पण तू कर्मेती ही अब एकांदी मारना। केन मरगे जेन एकांदी बचाना। कर्मेती बचाना। एकांदी कर्म चुका। वा, वा। वन कच कर्म। नी तो कर्म केन केरो छी, तू कर्म गच्च बोज ओवडी मरे हुए राजारीच कानी गत्त बेटरो छी। पण हाई कोनी मामा, एवढी आणू लाग। कर करणी कर तू आयली रे कुम। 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 अने केनो राजारी छोरी ने। हा। चलगी ती आंगोळी करना। आओ। कर करणी कर तू आयली रे कुम। कर करणी कर तू आयली रे कुम। राजार चंद्रप्रभा नामेर छोरी आंगोळीन गीती, आंगोळी करेन। हा वा। आंगोळी करेन गी, अन तळेर माई पोती पोती फूल आयो, फूल। ओ फुलेरो काई कीदी? काई फूल आपोआप सुंगी काई? हातेर माई वटाई, अन हातेती वट्टाताई सुंगी। ओन काई के मामा? करणी के कर्म के ओन? पछ ओन कर्मेती छोरा कु वेगो? ओन कर्म कु क्यों? हाई का केरेचो तम? हा? बोले करणी केच। हा। एक कर्मेर केन दकाळू काई? मत। हा, कर्मे सामू करणी जायर रेनी। हा, म दकाळ दे काई, दकाळ द के तो दकाळ दूचू, म नानक्या सोचू, म काई घणो मोटो कोनी। त्यातून चालेल महाराज। वर करणी केतो आज करणी। केतू आवेच। नी तो वन कर्म करणी, वन कर्म केतो है नी, कर्मेती चुका नाक। आ भुंगा जको लकडीर माई अडक मेलोच, एवढी सतार पाचर ने खोप मेलोच। हा, हा। अन मुंडेती कोरो तो करणी लागे जावच, अन न कोरन भार काढो तो वन कर्मेती निकळ्यावच। एवढी काळो भुंगा लकडीर माई जान बेटो छ। हा, बेटो। माई भुंगा कोरन बेटो छ, अन सतार जान पाचर मार मेलो छ। वा, वा, वा। अन माई भुंगा अडक मेलो छ। ओ भुंगान कर्मेती काढलं, कर्मेती काढेले। सगो, सगो, आजगो, इडीला सळगा। हा। सळगो, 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 गिडीला सळगा। सळगो, सळगो, गिडीला सळगो। ए सळगो, सळगो, ए गिडीला सळगो। हा। फक्त वर बरोबर कर ना, हा। गडबड मत कर। हा, हा। मस्त जमगोची मामा तू, एकच नंबर जमगोची। अन असे दी तीन माई आवगो तो तू राईट जाऊ जायची। हा। सळगो, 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 ए गिडीला सळगा। बोल भाई बोल। सळगो, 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 ए गिडीला सळगा। सळगो, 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 ए गिडीला सळगो। ए सळगो, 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 ए गिडीला सळगो। मारे वीरा हसालो लाया रे, मारो जीवड़ा गलका। आओ। मारे वीरा हसालो लाया रे, मारो जीवड़ा गलका। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। शाबास, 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 शाबास। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। सळगो, सळगो, ए गिडीरो सळगो। हा, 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 हा। सळगो, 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 ए गिडीरो सळगो। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। अरे बापू भुरिया लाया हे, मारो जीवड़ा गलका। मारो बापू भुरिया लाया हे, मारो जीवड़ा गलका। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। अरे! ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। अनुसयाबाई हिराबोरी, ओतर रहिवासी, मार भेने सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। सळगो, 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 ए गिडीरो सळगो। सळगो, सळगो, ए गिडीरो सळगो। ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। Hello, hello, hello. ए सळगो, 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 ए गिडीरो सळगो। मामा चैन लाया हे, मारो जीवड़ा गलका। हा, हा, हा। शाबास, शाबास, शाबास। ए सड़को, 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 ए कीड़ी रो सड़को। काई की बाई? लक्ष्मीबाई राजभाऊ जाधव मार काकी सामुती, म ई वडत्यारो छू। हाव, हाव। ओ सामुती 101 रुपया पारितोषिक है, मार काकी सामुती। एक दिन येड जगदंबा माऊली मर्यामा सेवा भाया जेता भाया वर संसार में बरकत द। कताई केरकी ही। सणको, सणको, सणको ए केड़ी रो सणको। मारो वीरा हसलो लायो ए, मारो जीवड़ा गलको। एखादी मोबी जर हाई घरेन जर चलो आवरो हो वो वडती, हाई देखत कतराई जर भाई जर दुश्मन रिये। हा। कतरा भी भाई दुश्मन रे दो। हा। आणि ये तांडेर माईन, आज ये तांडेर माईन एखादी दुसरी आळी माईन जाहे दो। भेनेर जीव हाई तळ, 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 तळ करच। भाई जरी न बोलो, फक्त एक आखीर दृष्टीती का है नी, पण भाईन देखेर जीव मळच। हा। भाई ना? हा। भाई बोल मत, पण फक्त मार आखीती दकाजो रे। मार आखीती हा, दकाजो। मन काई बोलेर गरज छेनी, मन तार काई काकन चोळीर गरज छे, तार पिसा ना धनेर गरज छेनी। फक्त तार मन एक शब्देरो प्रेम चाय, शब्देरो। चाय। करण भेन असो से वर ई करच, नवल करच। आजी काई क्यो? हा। आजी गीत क्यो ना? काई? काई क्यो? काई क्यो? कुणाची रे लायो चांदन रो चकला। हा। कुणाची रे लायो चांदन रो चकला। ए कुणाची रे लायो चांदन रो चकला। ए कुणाची रे लायो चांदन रो चकला। कुणाची रे लायो चांदन रो चकला। हा। कुणाची रे लायो चांदन रो चकला। ए कुणाची रे लायो चांदन रो चकला। बाबा। ए कुणाची रे लायो चांदन रो चकला। वीराची रे लायो चांदन रो चकला। बोल भाई बोल। ए गाडी भर लायो चांदन रो चकला। ए गाडी भर लायो चांदन रो चकला। बाबा, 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 बाबा। ए गाडी भर लायो चांदन रो चकला। काई की कुणची र लायो हे चंदनेरो चकला। हा। केत सेराई भेन चंदने सामूच लेगी। हा। अन चंदनेरो चकला कुणची र लायो? वीराची र लायो हे चंदनेरो चकला। हा। गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। आज एकुलती एक भेन, चार भाईर माई एकली भेन छ, आज वोर बाजू तुटगी। बापू छ काई तमेन? छे, छे। बापू बी छेनी? हा, हा। आज वो भेनेर दोई बाजू तुटगी भाऊ। आज जरी एखादी जर वोन जर मायरेर बोर सासरेर माई जर कती जर दुःख जर वेजाय, कती जर एखादी जर कोई सुसरो बोल दिये, कोई सासू बोल दिये, किंवा वरो पती बोल दिये, तो आवडा दुःख आय। आणि ऊच जर दुःख आतानी, ऊ लेलेतानी आतानी जर मायरेर माई याडीन के दिये, हा। बापेन के दिये, ओतरार माई याडी बाप समाधानी करना किये, वोर काहीतरी समजदारी देतानी रकाना किये। पण आज वोर दोई बाजू वगाडे वेगी जको छ, कारण वो भेनेन दुःख वाटच, दुःख वाटेच। भेन छ, भेन छ। तार पिसा आनार गरज छे, पिसा आनार गरज छे। पण अब हाई कोनी कर रे आम। अब तमार समोर कोनी केरो? हा, हा। समोर केरो छु म। हा वा। तमार समोर लोक ठीक छ। हा वा। डोकरी डोकरार बी सेवा मस्त काढ मेले छे, देख डोकरी डोकरा ताजा लड दकारे छे। हा वा। हो, अभी डोकरा काई साधोच काई 70-80 वर्षेरो डोकरा पण काई गच्च भरो। हा वा, हा वा, हा वा। अब देख वर फुंबडास, फुंबडास, गाल नरमे, नरमे, गाल। हाय। हा वा नी। हा, अब ये वयर माई अतरा माटी ताजा दकारोच। हा वा, हा वा। बेटा। नंबर 1 सेवा। नंबर 1 सेवा छ। महाराज। नंबर 1 सेवा, सेवा छ महाराज आतेर लोकू। पण झडी पाणी वनरू शिवाय बळद कोई छोडेनी। किंदूर सई? डोकरी डोकरा शिवाय। कोनी? एवढी छ आपणे सामूर। आज सेवा छ आतेर। आपणे सामूर। हा, हा। हमार सामूर लोक। हा वा। ओवडी लोक ये होकरच, पण आतेर मस्त सेवा, मस्त सेवा छे। आचे लोक छे एवढी। अन मस्त सेवार माई छ, साधू संत माळकरी छ। हा। आणि वारकरी छ, आचे प्रकारेती बेटे छ। अन तरुण मंडळी छेनी, फक्त बोकरा डोकराच का बेळे बेटे, मस्त बेटे रे। हाव, हाव। काई काई वेगो, काई काई वेगो, काई काई। यान पच वाय वाय रोज संत्या लागत। करण के बाबा, हा, हा। करणी करू लागी, करणी। करू लागी। आणि करणीती लाग जा, मग चढ जाऊ लागच। आणि जको काही करणी करिये तो पेटेन मळ जायच, पेटेन मळ जाय। जते लगा करणी करा कोनी, वते लगा आपण काही कोनी मळ, काही कोनी। मळ। कर्मेती भुको बेसू लागच, भुको। बेसू लाग। वाह, मस्तच बोल रे तू तम बडा। हा, हा। जको एक जाग एक दन असो वेगो। चार जणा र, चार जणा। हा। हाव, हाव। बोलता बोलता आठवण आव जावच। हाव। चार जणा र, चार जणा। हा। एक जको एके डिबाप जान बेटे बेरे। हाव, हाव। एक जको बुंगळो। हा। एक बुंगळो। हा। एक गुडो। गुडो। एक खुळो। एक लंगडो। लंगडो। आणि एक बेरो। हाव। पाच जणा र। पाच जणा र। पाच जणा एके डिबाप जान बेसगे। हाव। आणि डिबाप बेसगे तो बेसगे। आणि वरती जको बेरो काई कचो। हा, हा। अरे बाप रे, क लागो, काई घोडारी टांगे वाजरी रे, ठोक, ठोक, ठोक क लागो। हाव। आंधळो क लागो, अरे बाप रे, काई धाटे आवरच रे क लागो। हा, हा। हातेम तलवारे लेलेन। हा, हा, आंधळो केरो। आंधळो केरो, काई तलवारे लेन धासन आवरच रे क लागो। हाव, हाव। खुळो केरो। आणि खुळो केरो। असो मारू। असो मारू क लागो इंदुन। हाव, हाव। चोटेती लांबोच। चोटेती लांबोच क लागो। हाव, हाव। बेरो केरो। हा, हा। लंगडो, लंगडो। लंगडो केरो, लंगडो। म असो धासू के लागो। एकेनी गटू। एकेनी गटू नी के लागो। हा। पण भुंगळो जना केरो, तम सदीम डगर जाय तो मारो सेज काळी नी के लागो। हा, हा, हा। बराबर। दुधाई बाई वाटेती आई काई, मारी याडी ना सोबत लाई काई। ए, हा। ए, दुधाई बाई वाटेती आई काई, मारी याडी ना सोबत लाई काई। ए, दुधाई बाई वाटेती आई काई, मारी याडी ना सोबत लाई काई। मारी याडी ना सोबत लाई काई। सोबत वेगे बेगा याडी ना जाना। आओ। आंगणेरे माई मारी दिसेनी सेना। हा, हा, हा। ए बाई, तू तो हाटोती आई काई। ए मारी याडी ना सोबत लाई काई। मारी याडी ना सोबत लाई काई। 16 दन वेगेची, याडी दिसेनी। बाई केरे छे, बाई, तू ये हाटेती आई काई, याडी दकाई काई? याडी वाटेन? हा, दकाई। दकाई काई? वा। कुणसे गामेर हाटेन गियाणो? आ कुणसो छ गाम वरो कत ठिकाणा? आओ। कत छ रेणो वरो कत छ घेणा? मार भेन वाटोती आई काई। ए मारी याडी ना सोबत लाई काई। ए दुधाबाई वाटोती आई काई। ए मारी याडी ना सोबत लाई काई। भेनोई आस माया रचनी। हा भाई। जेन विचारलो। देख। जर काई याडी छेनी याडी। हा, वन याडीर किंमत। जेन याडीर किंमत विचारो। हा वा। जेन याडी छेनी नी, 9 मिना 9 दन पेटेर माई घालन 1000 विचूर वेदना सन कीदी। हाव, हाव। 9 मिना 9 दन पेटेर माई घालन। पेटेर माई रा। हाव। जना 1000 विचूर वेदना सन कीदी। कतरा? 1000। 1000 विचूर वेदना सन करन भार काढी आपणेन। हा, हाव। जन्मेन लाई। अन आपणेन जन्मेन लाई। हा, हा। उ याडी, उ जना काई याडी डगर जावच नी। हाव। जना वन विचारो ओर किंमत। जे काई याडी छेनी जेन विचारो याडीर किंमत। उ केदच। जेन काई बाप छेनी। बापेर किंमत। ओन बापेर किंमत विचारो। हा। जेन काई भेन छेनी। हा। भेनेर किंमत विचारणू। ओन भेनेर किंमत विचारो। हा, हा। जेन काई पाटीमान भाई छेनी। हा, ओन भाईर किंमत। ओन भाईर किंमत विचारो। वा। ऊ किंमत कच। हा बा। कारण केरेच बाबा। हा। वो भाई केरेचे बाई। देख। तू वाटेती आई काही। हा बा। याडी आपण दकाई काही, दकाई। काय? ए आंगाळो बाई देखा सोनो दिसाचा। हा, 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 ओ। नाती पोता से देखा मानेम झुरचा। हा, हा। कुणाच्या गामेती तू आई काई हमारी याडीन सोबत आई काई। दुधा बाई वाटेन आई काई, हमारी याडीन सोबत आई काई। आज नाती पोत सुने दिसरेच। हा। आज घरेर माही, आज घरेर मुंडागेर एक लकडी रे लकडी। हावा। घरेर एक कवाड। हावा। आज कवाड डगरगी र। हावा। आपण छोड देतानी याडी डगरगी। हा, हा। आज ऊ जर बेटी आवती, हा। ऊ बेटी आतानी या। हा। हा। कताई केवाळ ती याडीन केवाळ ती या, मन हाई तार पती, म तार जमाई मन दुख देरोच, किंवा तार मार सासू दुख देरीच करतानी केन याडीन पहिली खबर जर बाई बेटी जर देती हेणो, खबर जर कळाती हेणो तो पहिला याडीन, हा। बापेन केईनी, भाईन केईनी, भाई रिसेती जाये, मार पतीन मार दिये, किंवा काहीतरी भांड दिये, बापेन के दियो, बाप जातानी काहीतरी भांड दिये केन बापेन केईनी। पण पहिले याडीन कच वो यार, जो भेनेर याडी छेनी, ओन याडी सुद्धा हरदन आणो असो प्रेम रखाणो, प्रेम। रखाणो। करताई केन मार भजनेर टाइम वेगो जको छ, वेळ वेगी जको छ, आजी हमार मामा श्री आछे प्रकारेती बोलायवाळ छ, उंदूर सुद्धा अमृतवाणी सांभळन लेर छ। कतेती छ? कतेती छ काई? काई छी?